आजेर गोर शिकवाडीर कार्यक्रमेम वा वा। कविजन मंडळ, माता भगिनी आणि हमार मान्यवर येनुन सबनेन पाव दर्शन लेताणी कार्यक्रमेर सुरुवात। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। समिया बदलो, पोरो बदलो, कोनी बदलो गोरमाटी। सिंध काटेती आयो बणजारा, वळकी पगडी आटी। तार सणे तेवारेरी धाटी रे मत माटी रे। वेळ 5च मिनिटेच व्या। हो। आणि आजेर मेट्रोपेक्षा फास्ट धासणू लागच बापू। वेळ अत्री सुंदर छ, हा, की गोरमाटीन बेसे सारू एक वेळ मळी छ। मळी, मळी, मळी। अन उ बी, हा, केर कृपाती, हा, क्रांती सूर्य काशीनाथ बापू भ्यार येती। हावनी। अन ई वेळ आपणेन मळेवाळ र कोनी। कोनी, कोनी। पण आपण सेन लेन चालेर प्रयत्न करा। हावनी। पण एक वात नायक साहेब केगो, वाते पर ध्यान दीजो। काई भिया? नायक साहेब काई केताणी गोतो? काई? की खेकडे माई मत रिजो क लागो, खेकडे नाई। हा, हा। ई चित्र मतवेर छ आपणेन देखणो। बदला, बदला। आपणेन जो सबनेन एक जोड लेताणी, हा, काम करेर। सहारो लेताणी काम करेर छ। हावनी। अन ई दिशा शिकाय सारू आज ई मेळावो छ। छ, छ, छ। करताणी, हा, समिया बदलो, पोरो बदलो, कोनी बदलो गोरमाटी। गोरमाटी। कैक मोगल राजवट आये, इंग्रज राजवट आये, आपणे पर पडदा पडते गे। हावा। पण मार वीर, मार क्रांती सूर्य, हा। मार विद्वान लोक समाज, ये गोरमाटी समाजेर माई जे जन्मेन आये, को ये वातेन वखरन काढताणी आपणेन जसे तयार होर बियानो नाकन उजबत आवच नी? हावा। अंकुरेन झाड बनावच। बनाव, बनाव। वसे तरार बनायन तयार वेगे छ। वेगे, वेगे। अन होनूर पाटो बळ लेताणी आपणेन होनूर पावले पाऊल देताणी चालेर छ आणि समाजेन, हा, एकत्रित लायरो। वेशभूषा, बोली भाषा, वा, रहन सहन, वोर सारू हमा पर बीती जको वात केदूच म 5 मिनिटेम तमनेन। कनी, कनी। समिया बदलो, पोरो बदलो, पोरो बदलो, गोरमाटी। हा। सिंध काटेती आयो बणजारा, धाटी। तार सणे तेवारेरी धाटी रे। मत बोले गोरमाटी रे। समय बदलगो। हा। कैक पोरो चलगे, पोरो म्हणजे दाडो, दाडो म्हणजे दन। कोनी? हावनी। पण बदलो कोनी मार गोरमाटी। गोरमाटी बदलो कोनी। आज, हा, थोडा थोडा करतू, थोडा थोडा करतू एकत्रित आरे छा। आरे, आरे। आणि गरजेर छ भविष्यमा। हावा। लढरे सोता सोतारे सारू। वा। आहा, लागला आता। गोरमाटीर लोई जगाये सारू। मत सोयेच मारो बणजारा रा। ए समिया बदलो, बदलो, मत कोनी गोरमाटी। सिंध काटेती आयो बणजारा, वळके गोरे। तेवारेरी रे मत भुले सा गोरमाटी रा। ए लेंगी माई तोन समजाये। वा वा। साकी माई तोन समजाये। आहा। पण तन आया तार ध्याने माई रे। ए समिया बदलो रे, बदलो, कोनी बदलो गोरमाटी। सिंध काटेती आयो बणजारा। बोले सदा रे दासे। तेवारे समिया बदलो, पोरो बदलो, कोनी बदलो गोरमाटी। गोरमाटी। सिंध काटेती आयो बणजारा। हा। वळकी पागडी आटी। आटी। तार सणे तेवारेर धाटी रे। हो। मत भुलेस गोरमाटी। गोरमाटी। ई जे वाते छनी, हा, हमार भेन हवाल केताणी गी, गी, गी। की आज गरज वो वातेर छ, हा, की जे बाल बच्चान संस्कार, हावा। जे बाल बच्चा संस्कार छेनी, हावनी। वो जरूर आपणेन एक प्रकारे गाळी खरायवाळो छ। खरायवाळो, खरायवाळो। आणि समाजेन जर बडाय सारू जर औलाद वेगी, हा, समाजेर विकास करेवाळ, वा, तो आज भविष्य माई आपणे समाजेर प्रगती वेन वेळा लागेवाळ छेनी। लागेल, लागेल, लागेल। आज मशाल पेटा नाकेच समाजेर माई 23 वर्ष वेगे। हा भिया। आणि येन जर आपण सपोर्ट न करते वे तो आपणे सरीक नास्तिक कोई छेनी। छेनी, छेनी। अनु केन काही हरकत? हरकत छेनी। छेनी। करतानी मार भेनेर वाते पर या एक गीत बोलेवाळो छु। बोला, बोला। उ काई की? काई? आबरू बचाय बाई, आबरू बचाय। हा। आबरू बचाल तारे बापेर, तारे भाईर गण गोतेना। लागी तारे। आबरू बचाय बाई, आबरू बचाल। आबरू बचाल तार बापेर, तार भाईर, तार गण गोतेर। गण गोतेर। पण झंडा लागिय तार, हा, नामेर। नामेर। केर? नामेर। नामेर। करतानी ये वाते बद्दल हमार भेन बोली। बोली, बोली। ई वात सरबन खुल्ली केतू आईनी। आईनी, आईनी। सबन वात खुल्ली केतू। आहा। पण पडदा माईती वात की, हाओ, की आज ई वात जतन करेर छ। करेर छ। फॅशन, व्यसन आणि ठसन हे तीन वाती आपणे समाजेर माई घुसगी छ। हाव नी। अन वायार तो विषयच केतो आयनी, वायार वेळ तो विषय सोड दे भ्या, वाजी हळदी आवगीच की मेती को पिळो पो मतडो, बाईन पीळ साडी, भियान पीळ साडी, छोरान पीळ साडी, मार घरेरो आवडा टन्नकटू वजन वचकडो 350 रो लाय। मग वारे वा हळदी। भिया कोरोना आचो रखून। बाई वेगी मालकण, भिया वेगो बळद रे, मग वायाम किमेती आवगी हळद। मातो हळद आपलं छच। अन वो हळदी जे छ फंक्शन, हा, साधा सिंपल अंगेर जुनच वात छ भ्या, ऊ काही नवीन छेनी। आपण टीव्ही पिक्चर देखन फॅशनेम आयनी। हळदेर फंक्शन कसो र? कसो? 5 किलो हळद गोरमाटीन लागती ती। लागती ती। पण वोन साधा सिंपल मे निपटते ते हो। हाव नी। मासार हळदी लागे चाणू, मासीर हळद लागे चाणू, फुफार हळद लागे चाणू, म्हणजे जागरणेन आयेवाळे पै पामणेर पाच हात, पाच छोरीन आंगळी लागे चाणू। लागे चाणू। ई जून पद्धत आणि कमी खर्चेर मे हेतो। हाव नी। आज वोन जको डबल खर्चेम करना के। करना के। ओ डीजे लियाय। हाव। जे आपण फॅसिलिटी छ, फॅसिलिटी? हे फॅसिलिटीती आपणे अरे ओदनेरो डिस्को देखो तो मार मातो फिसको भिया, काई करू। काई देखे लायकेर वात छेनी। हाव नी। पण तरी पण एकेकंती एक सदरायेर प्रयत्न करा। करा, करा। आपण गारे जकोण जर सदरगे। हाव नी। अन सामळेवाळा सदरगे तो आपण एरिया परिसरेर माई तो कम से कम 50% लोकून सदार लाचा। लाचा, लाचा। पण सेती मोटो खर्चो आपण केवाळ कररे छा। हाव नी। करतानी गरजेर छ। हा। स्वतः अंगाडी स्वतः करणू लागे। कहते हैं करते नहीं मुँह के बड़े लबाड़। हा, झूठा मुँह। काला मुँह ले चले साईं के दरबार। दरबार। याडी बापेन पोसेन तयार छेनी, हा मन। हो। माईपेम भोंगाम केन तयार छा, याडी बापेन पोसो। पोसो। भाई भाई आचे रेन तयार छेनी हम। हा, हा। भोंगाम केता छा की भाई भाई आचे रो। रो। हमार छोरीर तालमेळ छेनी, हमार छोरार तालमेळ छेनी। हाव नी। अंगाडी ई सिस्टमेट आपणेन घरती सुरुवात करणो लागे। लागे, लागे। करतानी नानक्यासोच भजन बोलरो छूं, येनच पूर्ण करेलो भिया। कर, कोनी? कर। आबरू बचाय बाई, आबरू बचा तार बापेर, तार भाईर। झंडा लागी तार। ए, तूच स्वाभिमान भेन, तूच इमान। अरे हाते सारी देशेरी शान, ए, देशेरी शान। मान बचाय बाई, मान बचाय, आबरू बचाय बाई, आबरू बचा तार बापेर, भाईर। झंडा लागी तार नाव। आबरू बचायर गरज छ। तूच स्वाभिमान याडी, तूच छी विमान। बोल, बोल। स्वाभिमान। हाव नी। तूच इमान। हाव नी। तार भरोसे तारे बापेरी शान, तारे भाईरी शान। हा, हा, हा। ई वात तू ध्यानेम लेल। जरूर। करतानी। हा। नाम बढाय बाई, नाम बढाय। बापेर, तारे भाईर, तारे गणगोर। आणो लागो रे दयाळू भजन। सेवा माया, माया ओ भीमारो दोरा, गोरा यो नगारा आए। जय सेवालाल, जय गोर, जय मरियम। समाज सदरे असो एक काहीतरी उंदूर हवाल बोले माहिती केळ माय। पण मन वाटच की भिया, काल परमदिने काने पर वाता मेलीच की भजनेवाळ ई समाज घडायर काम कररेच क बिघडायर काम कररेच, एर बी आत्मा परीक्षण वेणो गरजेर छ। कारण लारेर इलेक्शने माई यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघे माई जवळपास 70% भजन्या पिसा लेनताणी समाजेन वेचेर बी काम किदेच, ई बी काने पर वाता मेलीच मारी याडी भेन सगासेण गणगोतो। ई घण दकेर वात छ, जे समाज तमनेन एक दिशादर्शक करनताणी देखच अन ऊ जर काम भजन्या लोक, गावण्या लोक, कोईतरी कोरी कोरेन वेचेताणी, वेचे सारू 5-5 हजार रुपया जर लेते विय, तो एर पेक्षा मोठ दलाली कुणसी समाजेम वे सकेनी। याद बी वादी सदरेन चाव करनताणी मायवाळे भजन्यान म आदराम बलारो छू, जे युवराज महाराज आदरामे आमेलेच, ओंदून 5 मिनिटेरो भजन आपण आदरामे बोलणो, ओर नंतर रवी।